मेड़ मावा ताईं अहम ख़बर पहुचाईंदासीं जिते ॻोठ भंडमाड़ी में घर जी छित किरण सबबि पीरसन दॿिजी फ़ौत थी वियो आहे। जी नाज़ तव्हांखे ॿुधाईंदा हलूं। अफ़सोसनाक ख़बर आहे त मेड़ जे ॻोठ भंडमाड़ी में घर जी छित किरण सबबि पीरसन दॿिजी फ़ौत थी वियो आहे। दॿिजी फ़ौत थी वियल मोहम्मद हसन लाखिर जो लाश अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। अहम ख़बर आहे, अव्हांखे अपडेट कंदा हलूं मेहड़ मां। मेहड़ जे ॻोठ भंडमाड़ी में घर जी छित किरण सबबि पीरसन दॿिजी फ़ौत थी वियो आहे। इन हवाले से राब्तो किया है मेहड़ में आवाज़ टीवी के रिपोर्टर मंजूर महेसर से। जी मंजूर, कड़ा अपडेट्स आहिनि? जी मंजूर, कड़ा अपडेट्स? मेहड़ भरसा ॻोठ भंडमाड़ी में घर की छित करण सबबि 50 साला पीरसन मोहम्मद हसन लाखिर दॿिजी फ़ौत थी वियो। जॾहिं त 4 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। ज़ख़्मियुनि में वहीद, निहाल शामिल आहिनि। फ़ौती जो लाश तारका अस्पताल मेहड़ आंदो वियो, जॾहिं त ज़ख़्मियुनि खे मक़ामी अस्पताल में तिबी इमदाद ॾिनी। मालूम थियो त घर जी तामीरात जो कमु हली रहियो, जंहिंमें पोरियत कमु करे रहिया। घर जी अचानक छित किरण सबबि हिकु ॼणो फ़ौत ऐं 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। जी ठीक है मंजूर, वॾी महिरबानी तफ़सील खां आगाह करण लाइ।